डिवाइस सरबा मुंहिंजो साह सुकी वियो। 3 ॾींहंनि खां हिकु कतार में बीहंदे मुंहिंजो साह सुकी वियो आहे, पर पैसा नथा मिलनि। पैसा जेके असां जहिड़नि लाइ सदाईं ईद जो चंड थी वेंदा आहिनि, पैसा जेके ख़ैरात जे रूप में बि सिफ़ारिश ते मिलनि था, ऐं असांजी सिफ़ारिश करण वारो केर बि न आहे, छो त असीं लावारस दुनिया जा नंढण खां नागुरक आहियूं। अॼु पैसा एतिरा बि नथा मिलनि जो नंढड़े खे कुल्फ़ी वठी ॾियां। कुल्फ़ी जो गाॾो ॾिसी हिन जे अखियुनि में मोतियुनि जहिड़ा लुड़क लड़ी पवनि था। पंहिंजे जिगर जे टुकड़े खे अखियुनि में लुड़क ॾिसी मुंहिंजो त जिगर ई जॾी वञे थो, ऐं आऊं अंदरि ई अंदरि में कुल्फ़ी वांगुरु गणतियुनि में ॻरी पवां थी। हा, मरी पवां थी। आऊं बि हिकिड़ी औरत आहियां, औरत जेका सिन्फ़ नाज़ुक हूंदी आहे, जेका कख बि नाहे सहंदी, पर हिते त पराया हथ बि सहणा पवनि था। पराया हथ पंहिंजे बदन ते नांग जे डंग वांगुरु वसनि था, पर छा करियूं, माठ में भोंगणा पवनि था, छो त बुख जा धक नांग जे डंग खां बि बुरा आहिनि, जेके असीं पाण त सहियो वञूं था, पर असांजा मासूम बचड़ा नथा सही सघनि। गैरत मूंखे बि अचे थी, पर छा करियां, बुख में निंड नथी अचे। इन करे पेट लाइ पाण परा कंदे फाफा खाऊं था, न त धारियुनि हथां धक केरु खाए, न त धारियुनि हथां धक केरु खाए।